करी के कजुया ले आइल त खइलू हो। ये जी मन नहीं करत काजू खाए के बा। अरे खाइल करो, पेट में बच्चा बा। और उसी का मन के चली पहले पहले होता था का माने काजू खाइल जरूरी रे बा ना तो उनका रखे खातिर लियावल बा। मम्मी जी तेले किसी मिस्तिले दूध कौची कौची खियावत नहीं और वो काजू माने मन नहीं कर छी। मन नहीं कर तो बरियारी खा ना तो देखा खिस्मत बराबर हमरा के वाला बताओ। पहले पहले के बच्चा बा ओकरा के ना रिष्ट पुष्ट होई तो कैसन होई हो। माना तनी कि वो ढेर खुश बनी माने कितना हम खाई हमर दूरे ले बुझाता कि मम्मी जी दूध पियावत त महकता तारा महकी है जो नकरिया ओखे ना महकत रहे अब महकत तारा। वो घरी दूध पियत रही शुरू आई रही तब मन ना कला पिए के मन फर गइल बा देख के दूध ता जानता रुका बा तो तारनु बैठल बैठल मन बढ़ जाता और जो दूसरा के परिवार में मिल जा जो कल ही उम्मीद रही तो तू मैं घस घस ऐसे का कहते नहीं भगवान लगन मत करो ऐसा परिवार हमारे कितना तो खुश बनी कि हमारे सासो बढ़िया ननदो बढ़िया रो वो तो सबसे बढ़िया पूछी मत एकदम राम जी जैसन। हमारा राम जी सीता जी के बात नहीं के बतिया के सामान जो घर में पड़ के खा के सधाव ठीक नु। अच्छा। हम जात नहीं है सेव ले ले आवतनी 1 किलो ठीक नु ना जब कुछ मत लिए मार भरल बाटे वो दे अलमारी में काजू किशमिश अब फल बाटे मार दुनिया के मन नहीं करत हमर खाए के मत लिए से ई का नटंकी करती रे। अरे मत लिए हम अभी खत्म हो जाती खत्म हो जी होके तो खुद हम देखा ना से खत्म हो गइल बा। ए भगवान हम जीव छोड़ावल चाहतनी सेव अनार से और वो तो हम खियावल चाहतनी खाली पिटाई लगबू खा पी के तनी एती हो जा हट हमरा के पूरा काटे के ना रउआ का सोचतनी कि मन का हो के बबुआ के बुचिया कुछ हो कोई में का बा ना हमरा पहले पहले के बबुआ चाहिए। अब बुचिया बुचिया हो जीते का होई है ना बुचिया ना बुचिया हो सन तो दहेज देवे का पड़ी तिलका देवे का पड़ी कहां से आई के दी इसे का महतारी पागल है का रे तू तो केहू के लइके नु हवे। ठीक बटे लड़की हो सन हम कहा माना करती कि लड़की ना हो सन तो तोरे दान दही देवे के बा तोरा कमाई के बा ना जी हमरा नहीं के कमाई के ठीक बा लेकिन जानतनी पहले पहले के बेटा होई न त ठीक रही कुछ ठीक ना रही जौन होई भगवान के देवे के बा मान के चली रुआ के बेटी चाहिए बेटियो होई तो एमे का बा लक्ष्मी है घरे सच में कितना रुआ लोग अच्छा है जी बहुते अच्छा जानतनी एगो हमर रीना नाम के सहेली या ओकर लड़की भइल बिया न। अब हमरा खिसा नहीं के सुने के ठीक नु जा जैसे जा जा खा पियो हमरा के काटे द पूरा जा चाहे हां जा मार बात तो इतना दुनिया भर के गढ़ली बुझाला कि ये भइल बड़ी तुलसीदास मेरा रामायण लिख दिया। उठा दे अरे मेरे उठा अरे मेरे जा घर में जा बतावा दादा मैं घर में सामान रहते हुए गई खात नहीं थी यहाँ दुबर पातर लड़का भई लागम इनके के गोलहारा हो जाना तो नहीं थी हमरा के। तो बुआ कहाँ गइल भैंसिया धो के कहनियो कि कुटिया उटिया काट दी तोहनी के वो काटते हुई उन्हीं तो बोल है वही तो बोले वही काट उट दे से कराए चढ़ा उड़ा दिए हमहू कहनी कि वो काट दे का कि कुटी तनिको नहीं खे। सुनो मन बड़ा खुश बटे जानते रहो ये बड़ा भेटाई रहले हाँ राम लखन तब भैया कहते रहे कि बबुआ सुननी है तोरा तो के हम कहनी कि हाँ भैया लड़का तो होके के बाप देखी भगवान का देले आज देखी कुछ हो तो खुशी के बात बड़ुए। हाँ लड़का जरूरी नहीं कि माने लड़का हो तो खुशी बा लड़की हो तो दुखी बा लड़की हुई उतने खुशी बा लड़का हुई उतने खुशी बा। हमारा देखो पहलौठी के बाटे लड़को हुई तो उतने खुशी मनाई लड़की हुई तो वैसे ही करो ठीक नु ऐसे कि पहले बार हमने के घर में मतलब एगो आगमन होते चाहे लड़का हो चाहे लड़की हो लड़की लक्ष्मी लक्ष्मी होले ठीक नु। हाँ आ देखो ओकरा के खाए पिए पर ध्यान दी बढ़िया से ठीक नु दूध खा ले नु। हाँ दूध खा ले कहत ये 2 दिन से कि महकत दूधावा होला ओमे तनी मनी हां मतलब एथी लागेला उ तनी ना कोनो चीज निक ना लागेला। हां तो ओकरा के बेदाम उदाम बुआ लिए रहलो कुल बानू जाई तो तनी और लिए के ध दे हम हॉर्लिक्स ओकर तनी बुआ के कहले बनी हॉर्लिक्स के एथियो के सेव कुछ नहीं तो कहता कि सेव तो हम कहनी जाए देते मत जी हम जाए डुमराव तो हम ले ले सेव ले ले अनार ले ले हां काजू और बादाम थोड़ा ले ले छुहारा ले ले छुहारावा के का करी हनु कि रतिया में ओकरा के एथी के दूधवा में खौला के दी ओकरा से का होला विटामिन सबसे देखो बात कइले बनी एगो एथी खाती है आवेला हो देखो कस्तूरी हां हो एथिया में डिबिया में ओकरा के दूधवा में डाल के पियावल जाला नु जैसे लाल हो जाई तो ओसे लइका हो चाहे लड़की हो गोर होली से बड़ा साफ होली से ठीक नु तारा के देते रहनी बबुआ के बेरी तबे न ओइसन भइले से उ बुचिया नहीं तो
उहे बाटे ठीक नु आ ओकरा पर तो बड़ा ध्यान हम महंगा मिलत होई बाकी जाय दियो से आ तो उसे के महंगे से का ओकरा से बढ़ के बाटे आ देखो दिन पूरा होखल जाता ओकर ठीक नु हाँ ओकरा पर ढेर खास ध्यान देवे के बा जैसे कि घरे तोहरे बुचिया के रहे के बा ठीक नु हम जाते नहीं ठीक नु ओकरा ठीक पर बरोबर ध्यान दिया जाई, हम जाते नहीं जाई। कह दियो बबुआ के लहनिया काट के से करा चढ़ा दी गुरुजन के ठीक नु ठीक बा ठीक हम जाते नहीं हां भाई खुशी तन सब ए माई अब भौजी कहत रहली दही बाड़ा खाए के तू ना लिये रे बाबूजी से ना कह ले आवे के आज देखो हम भुला गनी रे फोन करके कह देता नहीं हम ना तो कह दे बताऊ लइका के कोनो ठीक हाँ, बात ई ना बतिये न ना कुछ हम मन भुला करवा ना गनी कहला दी सिया जा। होरी हमरा से तो हम भुला गनी बताऊ माई के जा तर पापा बाजार हमनियो के घर में एगो छोटी चिकी बबुआ आ जाए खूबे खेलाइम हम तो सबसे ढेर खेलाइम ओकर नाम हमें रखम पता बा का नाम रखम ओकर नाम रुदल रखम हां ठीक कहत रे ओकर ना तो कोई रुदल नाम रखम। सुनले रहनी हां कि कोन नाम सुनले रहनी बड़ा बढ़िया ही नाम रुदल नु शंकर भगवान के अंश के नाम है रुदल इहे नाम रखाई रुदल हम बहुत बढ़िया नाम पहले से अगर सुनले बानी बुचिया से होई सुनले। नु देख अगर बुचिया होई नु तो रूही नाम रखाई अगर बबुआ होई नु तो रुदल नाम लिख लिए कहीं लिख के दे कहाँ दिए क्या हमें के पहले ही भुला सब जी सोच के के कहे भुलाइम हमार भतीजा भतीजी होके के बा आ जानते मैं भौजी कहत रहली नु कि अब बुच्ची जी लड़की हो जाई तब उनका को हाली समझावत नहीं तब नहीं की समझ अते एमे लड़की लड़का से का उहे नु लड़का लड़का होला लड़कीए से लड़का बन होई कितना माई जाना तरे रे जब हमार बबुआ होई नु तो हम खूब पार्टी करम खूब गाना बजाम खूब नाचम जात जाए हम दे, भौजी भगवान के करे है से बढ़िया से माई जैसे रे सुनैले हम बानी जात मन नहीं से भौजी दे के दे है तनी देखी कुछ चाहिए होई ना नु के हां जो देख जो हम मुझे तन देखी द्वारा पर ओकर के एगो छू के काम मत करे दिए बुचिया ठीक बा माई बाप रे बाप एगो तो माने कतना एथी से भगवान सुनैले बड़न कितना खुशी के बात बा तनी मनी खुश बा हमार पूरा परिवार भगवान सब कोई कैसन के परिवार दिया खूब खुश बनी हम तो बहुत ज़्यादा खुश बनी खुशी के मारे तो पूछो मत कि हम अब कहाँ ई खुशी रखी हमारे समझ में नहीं किया इतना खुश बनी हम चलो देखिए अरे ना रे मम्मी बहुते हमार परिवार खुश बाटे तब का वही जिगो के हाँ पापा खुश बा न देखिए ना बबुआ वही ना हमार तो तोरा से कितना रे बुढ़िया लड़ाई करी देखिए हमार लड़का के अगर ना सोना के लॉकेट बनवैलू ना तब तारा से पूछम आ सुन ना मम्मी अरे माई मम्मी बोला ले ना मन करत आवे के लेकिन मम्मी जी ना जाए देम आ का करबी मम्मी जानते ये त न परिवार ही जाके खुश बने ई त ना के कुछ मत उहो के खुश बहुते बनी आ लेकिन ये मम्मी हम चाहता नहीं नो बबुआ हो के बुचिया ना भौजी हाँ का तू बोले लगली का हो माने सब का करते तू कुछ ना कुछ बाद में करम मम्मी के से बतियावत रहो उठा अरे मेरे भाई मम्मी से बतियावत रहनी बुची जी ए भौजी दोनों तार गोड़वा मिस दे काहे कि जानो तो हम चल जेम पढ़े कोचिंग में तो फिर गोड़वा ना मिस पाई अरे नाजी बुची पाप अब का करवाई हमारा से रोवा हमर ई गोड़ कुल का दबाई कहत काहे हो माने तू पढ़ल बड़े तो हम कर ना सके अरे नाजी बुची हमरा से पाप करवाई अच्छा माने तारा के करिया चाहे अपन माई के करी बतियाई रही ना भाई ठीक बा हमरे के माने नहीं रोवा लोग बहुत माने नहीं जा लेकिन ठीक बा लेकिन ऐसा काम मत करवाई अच्छा ए भौजी सुना ना तारा के कुछ खाए होए के मन करी नु तो हमसे बता दिया ई ना कि हम भतीजा चाहे भतीजी होई नु तो ओकर लाड़ चुए लागो देख ना और वो मनाई भगवान से के भतीजे हो के हमके लड़की ना ई का चाहिए कहत रहो भौजी ताके को हाली समझैले बनी लइका हो को चाहे लइकी को बतियाए गही नु बा देखी हई कपड़ा कितना सुंदर लागता तुम बबुआ मंगाइए ले लू हम नाम ऑनलाइन कहीं इतना सुंदर लागता नो का हम बताई रोवा के सुनो ना ओकर नाम सोचले बनी बताई देख लो नाम रखे के हक फुए के होला ठीक बा बताई हम भतीजा होई नु तो ओकर नाम रुदल रखम वाओ रुदल हां आ भतीजी भइल नु तो ओकर नाम रूही रखम रूही मस्त बाटे दुनु ठीक बा नु पसंद बा नु नाम बहुत ज्यादा आ सुनो आराम कर ठीक नु गोड़ ना दबो तो हम जा तनी बहरी मम्मी के देख ली तनी ठीक बा ना मम्मी जी का हम कुछ चाहिए होई तो फटे से चिल्ला दिए माई बिया दुआरिये पर तू उठ के मत जाइए ले मम्मी से का बना दी खाना का बना दी काहे के तू बना हम बानी ना हो माई बिया हमारे ना मम्मी जी काम में नहीं कर देता बैठे के मन जाए नहीं रात बुझी दू तीन दिन और आड़ लो ओकर बाद से बबुआ हो जाए तो कुल काम तू ही करी बबुआ के तो दिन भर हम लेके गायब रहम तू अपन करत रहियो काम ठीक नु हम जात नहीं आराम करियो आ उठ के कोनो काम मत करियो ठीक हो बुझी जी
हे भगवान हमार ननद कितना अच्छा बाड़ी। हे भगवान सब परिवार हमार बहुत मस्त बा। ऐसा ने परिवार सब कोई के दिया। कितना यहाँ लोग खुश बानी जा। पहले पहले के होखे के बात का हम तो बहुत डेरात रहे कि कैसन हो मिलियन हमार सास गोतनी दियादिन चाहे ननद हमार कैसन होखियन। लेकिन गोतनी दियादिन तो नहीं जा, लेकिन बहुत हमार ननद सास बहुत माने नहीं जा हमरा के जान से भी ज़्यादा। का करी जा तनी कुछ काम कर ले। बैठल बैठल मनो नहीं खेला। देखो तनी चूल्हा में सांझ हो गल राखी उखी काढ़ दे तनी। अरे भाई अरे बाप रे बाप कहीं दर्द करता पेटा हमार। अरे मायरे भाई बाप रे बाप। देखो काम करे। आई मई आई मम्मी जी आई बेटवा। ये भगवान कितना पेट में दर्द हो गई। मम्मी जी अरे मायरी माई मम्मी जी आई माई ये बुच्ची जी आई मम्मी जी आई माई अरे माई माई मम्मी जी पेट में दर्द बहुत है। आई मम्मी जी